झोलटूपुर के मड़ई जाना हे अउ गुपचुप खाना हे। अब बनेच के तोला मारहुर बता देस रे भड़ुआ, जादा तोर जात हिम्मत आए रहय, मुतत भागबे तहाने मेर ले तेहा। अबे भोभला, ओदे तो तोर सेटिंग हरे का यार, ओ काखर संग घूमत हे भाई? ई ददा, हव रे भोभला, ओ तो तोर सेटिंग हरे बे, काखर संग घूमत हे ओ हरे? मेहा कइसे चुप हो जांव रे कड़ही, मोर तो दुनिया उजड़ गे रे। जेन ला मेहा पनीर समझेंव, ओहा कुंदरू निकल गे रे। कोन जनी का तैं आगी बारे, आगी ला देख के जाड़ मोर बढ़े। कोन जनी का तैं आगी बारे, आगी ला देख के जाड़ मोर बढ़े। मैं हा आगी तापों अउ जाड़े भगाओं, मैं हा आगी तापों अउ जाड़े भगाओं। अलकरहा जाड़ हे रे साले, मुंह कान चटक गे हे। सही में रे भोभला, कतनो बोरोप्लस लगाबे तभो ले नी माड़े चटके हे तेन हा। सारे ला अउ चटकते जाथे, अउ चटकते जाथे। अबे निपोर के हो, अतना जाड़ में कुछु प्लस हा काम नी करे, सिर्फ अउ सिर्फ ब्यूटी प्लस हा काम करथे। ये सारे पकलू, मेहा तोर बर आगी बार के रखे हंव, तोला आगी तापही कहिके। अउ तें ह मोर बर चाय पानी के व्यवस्था तको नी कर सकस रे। रहा तो अतेक आगी तपवावत हे कहिके तें ह मोला चाय पानी तको पिया देतेस। अउ नहीं ते साले कोनो मेरन घुमाए ला तको लेग जतेस नवा साल में। अतना तो तोर दिमाग नी हे, सिद्धो में आगी तापे भस ला कहि दे। वाह रे निपोर, दुनिया ले बाहिर तहीं आगी बार डरे हस का रे? सारे चोरा चोरा के लकड़ी लाथस, उही ला आगी बार के किथस कि हमन ला तें आगी तपवात हों कहिके। हिम्मत हे साले तोर घर के लकड़ी में आगी बार के देखा ना बे। मार वहा हस आगी बरइया। सारे पकलू, तू भोभला को चैलेंज देता है बे। अभी घर से लकड़ी लाके तोला उही में बार दूहूं साले। तहन तुही ला आगी तापबो हमन हा, मैं अउ कड़ही। अबे सारे हो चुप बे, तुमन हा किरकिर किरकिर मत करो। सुबह सुबह ले चिल्लाथो यार, तुमन हा दिमाग खराब कर देथो मोर। अरे मैं नोहों भाई, ये साले पकलू ताय रे। वाह रे निपोर, अपने कहवइया मोला बदनाम करत हे, देख ले। ले बे साले हो, तुमन ह चुप रहो रे, वो सब बात ला छोड़ो। अबे झोलटूपुर गांव में मड़ई होथे तेखर बात करो रे। कल जो रात कन हांका परत रहिसे कि झोलटूपुर में मड़ई हे कहिके, उहें जाबो नहीं बे? मस्त मेला मड़ई घूमबो रे, अउ बने बने रंग रंग के खाबो। सही में रे कड़ही, झोलटूपुर में मड़ई हे रे। माँ कसम, मड़ई होही त तो मजा आ जाही भाई, मोर सेटिंग रहिथे उहें। वाह भाई कड़ही, क्या न्यूज़ दे हस बे। मस्त भाई, झोलटूपुर के मड़ई में जाबो, घूमबो फिरबो, नाचबो गाबो अउ रंग रंग के खाबो, उहू में चोरा चोरा के। अरे भाई, ते पहिली बता कि तेहा झूठ थोड़े बोलत हस। ले तो अपन चड्डी के कसम खा के कहा। अबे हव ना बे निपोर, में अपन चड्डी के कसम खा के कहत हों रे कि मैं ह जेन कहत हों तेन ला सही कहत हों। कले जुवार के बाजार में हांका परिस रे भाई, झोलटूपुर में मड़ई हे कहिके। तब तो ठीक हे रे कड़ही, मस्त झोलटूपुर के मड़ई घूमबो। झोलटूपुर के मड़ई जाना हे अउ गुपचुप खाना हे। झोलटूपुर के मड़ई जाना हे अउ गुपचुप खाना हे। अरे खाना हे, खाना हे गुपचुप, अरे खाना हे, खाना हे गुपचुप, अउ संग में पताल के भजिया, अउ संग में पताल के भजिया। अबे भोभला, ये पताल का भजिया क्या होता है बे? साला मैं पहली बार सुना हूँ पताल का भजिया। अरे निपोर, तोला खाए से मतलब रे कहीं रहय, अउ ओकर बारे में तेहा कुछु मत सोच, नहीं ते पगला जबे। अबे कड़ही, त कब हे रे झोलटूपुर के मड़ई? अरे कले तो हे निपोर। वो सब तो ठीक हे रे भाई, लेकिन खर्चा कोन करही तेन ला बताओ, काबर कि मेन काम तो उही हरे। खर्चा ला कोन करही बे? तेहा नी करबे रे निपोर? ओतेक ओतेक धान बेचे हस त तहीं ह नी करबे रे खर्चा ला? हव बे भोभला, तहीं तो करबे बे खर्चा। ते अपन बचपन के संगवारी मन बर अतना नी करन सकस रे। मैं ह कहूँ तोर जगह में रहितेंव न रे, त मैं रोज खवातेंव सब ला। जाओ रे साले हो, खाओ ऐश करो कहिके। ले त भाई फाइनल होगे, भोभला खर्चा करही सबो मड़ई में। वाह रे साले निपोर के हो, मोर छट्ठी होवत हे रे, तेमे तुमन ला मैं ह खवाहूँ पियाहूँ। सारे भिखारी हो, ओतेक ओतेक पइसा धर के तुमन बइठे हो साले हो, मोला किथो खवाहूँ कहिके। अउ ओतेक ओतेक धान ला बेचे हे किथे सारे मन ह। सबो धान के पइसा ला दाई धरे हे, अउ कहूँ दाई ला मैं ह पइसा मांगहूँ मड़ई जावत हों कहिके, पइसा तो नइ मिले लेकिन दू डंडा उपराहा मिलही मोला। एखर सेती मैं कहत हों कि सबो झन अपन अपन पइसा के खर्चा करबो। आहे मारवाहा खवइया। ले रे सारे कंजूस, हमन कर लेबो अपन अपन पइसा के खर्चा। एकदम मारवाहा जियान परथे तोला। एक से एक बहाना मारत हे, देख ले दाई धरे पइसा कहिके। हव ना यार, एकदम रोथे ये भोभला ह। सारे कतना बेर पइसा ला चोरातिस ते हवा नी लगतिस एखर दाई ला। अरे साले कड़ही, तेहा मोर दाई ला नी जानस का रे? कहूँ पइसा चोरावत मोला देख डरिस ना त मोला इतना मारही, इतना मारही, मोर ठेकला मुड़ी ला बजा दिही। एक घांव बात ला बतात हों बे, सुन ध्यान लगा के। गर्मी के दिन में मेंहा बर्फ खाहूं कहिके 10 रुपया ला चोरा पर रहेंव। बर्फ तो खा डरेंव 10 रुपया के लेके, लेकिन वो बात ला मोर दाई ह जान डरिस। अउ ओला बताइस कोन हे जानत हस? तोर भाई समारू ह। जइसे मेंहा बर्फ ला खा के शाम कन घर गे हों, त मोर दाई ह 10 राहपट मारिस रे, रफा रफ मोर दूनों गाल ला पोइस हे। अउ लगातार मोला 10 दिन ले 10 राहपट मारिस हे। एकदम 5 बजे के टाइम ह फिक्स रहे 10 दिन ले। जइसे शाम कन के 5 बजतिस, अउ मोर गाल ला पड़ापड़ दे के चालू करतिस। एकदम गिन के 10 राहपट मारे भाई रोज 10 दिन ले। तेन दिन से मेंहा कान पकड़ ले हों रे भाई, के मेंहा सपना में भी अपन घर में चोरी नी करों, अउ करना भी रही त दूसर घर कर लूहूं, लेकिन अपन घर में बस नइ करों। सारे हो तुमन ला अब समझ में आइस रे मोर दाई कतना खतरा हे तेन ह। अरे ददा रे भोभला, तोर दाई ह तो अलकरहा डेंजर हे बे। माँ कसम भाई, तोला 10 रुपया बर तोला 10 दिन ले 10 राहपट मारिस रे। ये बात ला तो सुन के मोरे हालत खराब होगे रे भाई, अलकरहा हे तोर दाई। ले भाई, सबो झन ह पइसा मिला के खर्चा करबो। मोर मेरन 100 रुपया हवे यार, मेंहा बचा बचा के रखे रहेंव मड़ई जाहूं कहिके। अउ तोर मेरन कतना हे रे पकलू? मोर मेरन पूरा 120 रुपया हे रे कढ़ी। मेंहा घर के धान ला 6 किलो चोरा के बेचे रहेंव, तेखरे पइसा ला बचा हंव। कल मड़ई में काम आ जाही ओहा। अबे पकलू, घर के धान ला चोरा हस त तोर घर के मन नइ जाने रे? अबे कढ़ी, मोर घर के धान थोड़े हरे, दूसर घर के धान ए चोरा हंव तेन ह। धान ला निकाल के बजरी गिट्टी ला डाल दे हंव बोरी में। हाँ तेरे साले पकलू, अलकरहा डेंजर हरस बे तहूँ ह। हाँ त यार भोभला, तें कतना लाबे तेला बता। एक आध कन तो तहूँ ला लाय लगही रे भाई, तभे तो खर्चा निकलही। गांव तीर के मड़ई में कतेक ला चोरा चोरा के खाबो रे। सब ह चीन पहचान के रिथे, कहूँ चोरावत चोरावत हमन ह पकड़ा जबो त हमर फबीता हो जही। धर डरबो तहान हमन कांदा ला। खा कांदा पी पानी, नइ लगे सूजी पानी। अरे ओतेक के नौबत नइ आय ना पगला, मेंहा मांग लुहूँ दाई ला पइसा। हाथ पांव जोड़ के 200-400 रुपया मांग लुहूँ दाई ला। तेंहा चिंता मत कर। चलो त रे भाई, अपन अपन घर जाबो, अउ कल जुवार 12 बजे जाबो मड़ई। अउ सारे हो कोनो लेट मत करहू, बता देथों, नहीं तो तुंहर चड्डी ला आगी बार दुहूँ मेंहा। हाँ भाई, चलो कल जुवार मिलबो, अउ धूम मचाबो मड़ई में। दाई वो, दाई वो, दाई वो, मड़ई जाहूँ दे ना मोला पइसा 250 वो। हे हे। दाई वो, दाई वो, दाई वो, मड़ई जाहूँ दे ना मोला पइसा 250 वो। दाई वो दे ना मोला 250 पइसा, मेंहा जाहूँ झोलटूपुर के मेला। वाह रे भड़ुआ, पइसा ह पेड़ में फरस हे गा रे, तेमे मेंहा तोला 250 दे दुहूँ। अरे दाई, ते कइसे किथस वो? मार वाह, मैं ओतेक मर मर के धान ला लुए हों, ओला मिंजे हों, ट्रैक्टर में धर के सोसाइटी लेगे हों बेचे बर। ओतेक काम करे हों मेंहा, अउ तेंहा मोला 250 रुपया नइ देवन सकत हस वो। माँ कसम, मेंहा दूसर घर अतेक बनी करतेंव ना, त मेंहा भी पइसा में खेलत रहितेंव। पइसा त पइसा रहितिस मोर मेरन, अउ घर में काम करे हों त मोर कोनो इज्जते नइ हे। मार वाह, 250 रुपया बस मांगत हों मड़ई जाय बर, तेनो में तोला जियान परत हे। वाह रे भड़ुआ, दुनिया ले बाहिर तहीं ह कमा डरेस का रे खेत में? खेत में बइठे बस रहस अउ तेंहा मोर मेरन डींग मारत हस कमाहूँ कहिके। भाग जा भड़वा, नहीं ते तोला बाहरी के मुठिया पजाहूँ। रोगहा मुंडा नहीं तो, तोला फूटी कौड़ी नहीं मिले ते मेर ले भाग जा, नहीं ते तोला इतना मारहूँ, इतना मारहूँ, बेशरम के सोटी में तोला पजाहूँ। देख दाई, तेंहा मोला मारहूँ किथस त मार ले, लेकिन मड़ई जाय बर पइसा दे। तें सठिया गे हस का रे भोभला? जब मेंहा कहत हों तोला कि तोला फूटी कौड़ी नहीं मिले इहें ले, तभो ले तें मोर दिमाग खराब काबर करत हस? अब बनेच के तोला मारहूँ बता देथों रे भड़ुआ, जादा तोर जातरी मत आय रहय, मुतत भागबे तहान ए मेर ले तेंहा। देख दाई, तेंहा जादा मोर दिमाग खराब मत कर, बता देथों। कहूँ तेंहा मोला पइसा नहीं देबे, त मेंहा एक कट्टा धान ला चोरा के बेच दुहूँ, अउ पूरा पइसा ला मड़ई में खर्चा कर दुहूँ। वाह रे रोगहा, तोर अतेक हिम्मत कि तेंहा धान ला चोरा के बेचहूँ किथस? तोर मार खंगेच हे रे टकला। कहाँ हे रे मोर बाहरी हा? आज एखर भूत ला उतारन दे झाड़ झाड़ के। मैं तोर पाँव परत हों दाई, मोला माफ कर दे वो। फोलो फोलो मैं बोल परेंव दाई, फेर मैं का करंव वो, तेंहा मोला मड़ई जाय बर पइसा नइ देवत हस। मोर सबो चोरहा संगवारी मन ह मड़ई जावत हे पइसा ला धर के, अउ तेंहा मोला पइसा नइ देवत हस, त मैं कइसे करहूँ दाई? तेकर सेती बोल परेंव वो गलती से धान ला चोरा के बेच दुहूँ कहिके। भगवान कसम दाई, तेंहा मोला माफ कर दे वो, मैं नइ बेचों धान ला। अउ तेंहा मोला 200 रुपया तहूँ दे दे दाई मड़ई घूमे बर। मैं ह कोठार के सबो कुकुर लेड़ा ला झउआ म जोर के फेंक दुहूँ दाई, फेर तेंहा मोला 200 तो दे दे वो। अहा, ये ले रे रेमटा रोगहा, 200 ला धर अउ जा मड़ई घूमे बर, अउ मोर बर जलेबी ला लेबे एक कन, एक आध पाव। हव दाई, मैं तोर बर एक पाव जलेबी लाहूँ, दे 200 पइसा जल्दी। ये ले रे। बने करे दाई, तोर घुलन के पाँव परत हों। चल रे भाई, पइसा मिल गे, अब जावन दे मड़ई। चल रे भाई, आ गेन झोलटूपुर के मड़ई, अब इहें तबाही मचाबो। अबे भोभला, ओदे तो तोर सेटिंग हरे का यार? ओ काखर सन घूमत हे भाई? ई ददा, हव रे भोभला, ओ तो तोर सेटिंग हरे बे, काखर सन घूमत हे ओ हरे? एकर दाई के डउका, ये काखर सन घूमत हे रे? अउ ये सारा टूरा कोन हरे? एला तो मारहूँच आज मैं हा। ये सारे के हिम्मत कइसे होइस मोर सेटिंग सन घूमे के? अबे सारे भोभला, तें चुप रहा, नहीं ते तोर संग में हमू मन मार खा जाबो दूसर गांव में। एक तो सब हा हाथ साफ करे के इंतजार करत रहिथे। हव भाई भोभला, पकलू हा सही कहत हे रे, चल रे भाई, ए मेर ले तेंहा। ओ सारे टूरा ला बाद में देख लेबो हमन हा। अबे कढ़ी खींचत लेग रे भोभला ले मेर ले, नहीं ते सारा हा हमन ला मार खवा दिही। अरे भोभला, तें ओती ला मत देख रे। हव बे, तें ओती ला जतना देखत जाबे, ओतने तोर गुस्सा ह चढ़त जाही। चला भाई, तोला मैं जलेबी खवात हूँ गरम गरम। ए रेमटी टूरी ह मोला अच्छा धोखा दिस रे भाई। दाई ला पइसा मांग मांग के मैं एकर मोबाइल में रिचार्ज करवात हूँ, अउ ये ह दूसरा टूरा मन सन गोठियाथे। तभे तो एकर मोबाइल ह घेरी भेरी बिजी बता यार दिन भर। धोखा कहूँ देना रिहिस त जिनगी म आए काबर, जिनगी म आए त फेर जिनगी ले जाए काबर, मोर मेर रिचार्ज करवा के ओती गोठियाए काबर। अरे ले भाई भोभला, कुछु नी हवे रे, चुप हो जा मोर रेमटा भाई, चुप हो जा रे। मेंहा कइसे चुप हो जाव रे कढ़ी, मोर तो दुनिया उजड़ गे रे। जेन ला मेंहा पनीर समझेंव, ओहा कुंदरू निकल गे रे। अरे मत रो रे भोभला, मत रो रे। चला भाई, मैं तोला एकदम मीठा वाले जलेबी खवात हूँ। मोर तो जिंदगी ह कड़वा हो गे, ते मोला मीठा जलेबी खवाहूँ किथस रे पकलू। जलेबी उलेबी ले काम नी चले रे भाई, अब तो चल पैक मारे लगही। अब जब हे देसी ह अंदर जाही तब बने लगही मोला। मोर अनारकली ह मोला धोखा दे दिस। मैं जावत हूँ सारा टूरा ला पहटा पहटा के मारहूँ। अबे पकलू चल रे भोभला ला धरबो रे, नहीं ते साले दूसर गांव के मड़ई में हमन ह मार खा जाबो। हव बे कढ़ी, भोभला ला धर के चल ए मेर ले जल्दी। रुक न बे भोभला। संगवारी हो, वीडियो ला सब्सक्राइब अउ चैनल ला लाइक जरूर करहू। अबे सारे करिया, अइसे नइ कहे रे, वीडियो ला लाइक अउ चैनल ला सब्सक्राइब करो कहिके रे। अरे अरे, भोरहा हो गे रिहिस भाई भोभला।